बस्तर मा कर राज हो माँ। बस्तर मा कर राज हो मैया, बस्तर मा कर राज हो। छुरिया के देवी लखुमरा हो। धन्यवाद देते हैं कि हमारे एक गुलाब, हमारे ग्राम में कुमरा जी का स्वागत करेंगे। यीशु हिचामी, यीशु हिचामी, निवेदन चाहूँ, निवेदन करूं, यूट्यूब चैनल मोर धरोहर, हमारे समिति के अध्यक्ष महोदय, आप हमारे एक बुलावे पर आप सभी सम्माननीय अतिथिगण इस धर्म मंच पे अपनी कीमती समय निकालकर हमें अपनी उपस्थिति प्रदान करते हैं, इसके लिए हम बहुत धन्यवाद ज्ञापित करते हैं। और श्री दाऊलाल यादव जी का स्वागत के लिए मैं आमंत्रित करूं श्री सरजू हिड़को जी। आपसे निवेदन चाहूं कि हम सरजू हिड़को जी, दाऊलाल यादव, हमारे सभी ला और बरबिछवा मुंडली आ हवे जय मां सरस्वती रामधनी परिवार दैहान बांधा बाजार। सम्मान पावत पावत आवव आप मन के छोटे से परिचय। एकर पहली परम आदरणीय जी के मंच मा शिरकत होय हवे, अइसन पहुना मन हमन निवेदन आमंत्रण ला स्वीकार करथे। जब 2 दिवस तक के निरंतर राम जी सरपंच ग्राम पंचायत दृष्टिपुर, चलो आप सुंदर धर्म धुरंधर अइसन मानस पुत्र माटी के आनंदित होवत हवय। और आप सबसे मोर निवेदन कि सम्मान की बेला में आप मन से भी निवेदन कि जोरदार ताली आप मन के डहन ले घलक बजाए। प्रदान करे। ये आभार व्यक्त करते हुए सादर आशीर्वचन पर, संक्षिप्त उद्बोधन पर, काबर मर्यादा के मंच, प्रतियोगिता के मंच, ये सब ला हमला ज्ञात करते हुए फिर भी हमर बीच में कृष्ण पहुना बन के आए, हमला आस हे। तो देवता मन ले हमला आस ग्राम पंचायत कृष्णपुर में प्रतिवर्ष की भांति इस वर्ष भी राम सत्ता रामधुनी कार्यक्रम में उपस्थित हमर कांकेर लोकसभा के पूर्व सांसद मामा आदरणीय मोहन मंडावी जी, ये ग्राम के सरपंच सम्मानी अशोक कचलाम जी, ये ग्राम के वरिष्ठ नागरिक, दिशा दशा देने वाला हमर गांव के जम्मो युवा साथी मन, माता मन, आज के निर्णायक आदरणीय गुरुजन, वास्तविक में हमर बिल्हापाल क्षेत्र के लिए ये कृष्णपुर के साथ साथ एक अच्छा विचार, अच्छा सोच, एक भाईचारा, एक समरसता बनथे। ये चीज ला आप मन कभी तोड़े के प्रयास मत करो। एक साथ रह के हर कार्य ला करे के करो, काम करो, तो वास्तविक में वो साथ साथ जो आने वाला पीढ़ी है, वो मतलब एक अच्छा मार्गदर्शन, एक दिशा और दशा भी सीखे ला मिली। यही आशा विश्वास के साथ काबर हमर मामा जी ला भी और जाना है दूसरा जगह, मोला भी जाना रहिस हे, लेकिन सौभाग्य रहिस मामा मन से आज यहाँ मामा भांचा के भेंट। मैं सोचे रहे 4 बजे वापसी आऊँ दूसरा जगह ला निपटा के, लेकिन वाह रे सौभाग्य, मामा भांचा के एक मित्रता, एक आशीर्वाद, आज सहयोग मिली। यही आशा विश्वास के साथ अपन बात ला विराम देता हूँ। और कृष्णपुर के जम्मो सियान वाला, माता वाला, नौजवान भाई बहनी वाला ढेर सारी मैं बधाई देता हूँ कि ऐसे कार्य करने से वास्तविक में गांव में सुख समृद्धि के साथ साथ आने वाला पीढ़ी ला एक अच्छा संदेश मिलथे। यही विश्वास के साथ अपन बात ला विराम देता हूँ। बोलो श्री रामचंद्र भगवान की। नरोत्तम पटोड़ी जी, आज ममा भांचा के रिश्ता ला बतावत बतावत हम सब के हृदय में अपन प्रेम भाव ला अजगरत रहिसे। चलो, ये बेरा अब ऐसे हमर पहुना आए हवे, हमर आज के मुख्य अतिथि परम आदरणीय, जेन आज कोई जान पहचान किसी परिचय के मोहताज नहीं है, जेन आज आप सबके हृदय में वास करथे, नाम या वतन जैसने नाम है उसने गुण ओकर। अइसन परम आदरणीय रामायणी सांसद परम आदरणीय मोहन मंडावी जोरदार तालियों की गड़गड़ाहट के साथ इस मंच पर सादर आशीर्वचन निवेदन करता हूँ। ताली बजा करके सादर सम्मान निवेदन, आप सबको से और निवेदन। बोल सियावर रामचंद्र की। संपत्ति, समस्त दानदाताओं की बड़े हर्ष की बात है। ये हमारे गांव के सरपंच, हमर नाती अशोक कचलाम जी, हमर भांचा, ये क्षेत्र के नेता नरोत्तम पनरुति जी, हमर बड़े भाई सेदूराम मंडावी जी कांदे जी, हमर उद्घोषक चंद्रशेखर साहू जी विश्वकर्मा जी, और उपस्थित भाइयों बहनों, ये राम सत्ता 42 साल से ज्यादा हो गए। अब ये राम राज दैहिक दैविक भौतिक तापा और राम राज की में कौन व्यापा। राम के राज में कोई ला तकलीफ नहीं होय। मैं आप ला इतिहास बता दूं, ये नरेटी ठाकुर की धरती है। नरेटी ठाकुर सबसे पहले आके खूंटा काट के बस्ती बनाइस और जनो जात ला जोड़िस। तेकरे सेती ओकरे देवी देवता होथे, पुजारी ओकरे। बहुत अच्छा लगिस। ये राम सत्ता है, जैसे हमर टाइप के आथन, समय ला बिगाड़ देथे। 24 घंटा माने 24 घंटा, हैं? एकर सेती बीच में रामायण पढ़ते रहना चाहिए। अभी एक बार बढ़िया पढ़ते रामायण, जहां भी देख बिल्कुल होल मत हो, बीच बीच में राम के नाम लो, नया हंडी से धान निकालो, आप मन के धान के उत्पादन बढ़ जाही और बीमारी नहीं होही। झेंझरी बूटी मत निकालना, रगदा होथे, है का? अब, हाँ, और प्लास्टिक में नहीं निकालना है, अब गोपा में तो बिल्कुल नहीं निकालना है। गोपा में कहाँ निकलथे का कचरा? सिद्धो निकाले जाथे। इसलिए नया हंडी से धान निकालो, धान के बीज वो उत्पादन बढ़ही। ये बहुत अच्छा लगिस। अतिक जो भीड़ आए ना, राम में, भक्ति में, आप मन के बीमारी दूर हो जाही, ताली बजाते करो। अभी एक से एक पंडित आही, ताली बजाते हैं, आपके माइंड फ्रेश हो जाही। बुखार है, सिर दर्द है, ते दूर हो जाथे। आप कोई डॉक्टर ला बुला के सबके टेस्ट करवा लो ना, सबके शुगर खत्म, सबके ब्लड प्रेशर खत्म। ये है राम सत्ता, है ना? अब ये गांव के सियान मन जो शुरू करिन, मैं उन्हें धन्यवाद देते हुए अपन वाणी ला विराम देता हूँ। काबर कि बांधा बाजार के जबरदस्त मंडी, इनका आपको सुनना है और हम लोगों को और कई जगह जाना भी। बोल के सियावर रामचंद्र की जय। अब ये रहा ठंडा शेर देख रहे हैं। अब ये रहा हमारे विधायक के बारे में। बोल, बोल। भांचा ला, कैसे का? ये बोकरा होथे ते छा रे भाई, कैसे का? हैं? अब जब हर साल होही, कई सालों तक चलही, वो पाए के सब जगह अकाल होथे, यहाँ अकाल नहीं हो। कैसे भाई? हाँ, ये है ये शक्ति। 33 कोटि देवता के आगमन हो जाथे। हमर मृत आत्मा मन, उकर मृत आत्मा तुम्हारे आको काको जे खत्म हो गए, तेकर नाम के पैसा दो, तुम्हारे धन में वृद्धि होही। एक साथ अपन वाणी विराम देता हूँ, सुरेश जी, चंद्रशेखर, बोल सियावर रामचंद्र की जय। मधुर मधुर हे गीत आप और अब्बड़ मीठे गायन आपके, और धन्यवाद हे सृजनहार ला, धन्यवाद हे सृजनहार ला। जेन बनाइस आप ला तौल नाप के, जेन बनाइस आप ला तौल नाप के। एक बार जोरदार सम्मान में तालियां हो संगवारी हो। अइसन पहुना मन ला हमर बीच में पाए, जेन हा सब कर कहल हम जनमानस के बारे में सोचिस और बड़ा ही सुंदर राम भजन के गीत ला हमर बीच में परोस के हम सब झन ला मंत्रमुग्ध कर दिस हे। आवव, आभार व्यक्त करथन और चार पंक्ति आपके सम्मान में कहूँ कि आप आसमां की चांद तो हम धरा के फूल हैं, आप आसमां की चांद तो हम धरा के फूल हैं, आप प्रणय के देवता, आप प्रणय के देवता तो हम चरणों की धूल हैं, हम चरणों की धूल हैं। जोरदार सम्मान में तालियां हो अइसन पहुना मन के सम्मान में। कइसे एकदम बकवा गे हो गा? अइसे, अइसे झन देखो, अइसे लटेर के देखो ना, अइसे मोटा ला, अइसे लटेर के। अब ताली बजाना कथों ना, तो सबके हाथ में जोरदार ताली बजना चाहिए, तब मोर हृदय ला हरिक लागथे, है ना? जो जोरदार ताली बजना चाहिए भाई सम्मान में। जीवन के वसूल है, कुछ लेना है तो कुछ देना जरूर है। जीवन के वसूल है कि कुछ लेना है तो कुछ देना जरूर है। अपन कीमती समय ए धर्म मंच में दे हे हमन ला आदरणीय पहुना मन हा, तो हमर कर्तव्य बनथे कि कम से कम ताली बजा के सम्मान तो हमन दे सकथन। हमर ले अपन जीवन खपा सकथे सेवा बर, तो कम से कम ओकर सम्मान में एक ताली तो जोरदार बजा सकथन। निवेदन एक बार, चलो सम्मान में जोरदार ताली। और यही तालियों के साथ मैं सादर निवेदन करूं हमर बीच में जय मां सरस्वती रामधुनी परिवार दहान बांधा बाजार के आरती मित्रगण के अगर सादर वाद्ययंत्र से मिलान अगर आप मन के हो गए होही। ज्ञान भक्ति वैराग्य प्रेम काव कोन तुम्हें लगाना है। ज्ञान भक्ति वैराग्य प्रेम काव कोन तुम्हें लगाना है। इस जीवन में इस धरती पर राम नाम गुण गाना है, राम नाम गुण गाना है। आइए हरि के जयकारा के साथ, हरि मंच के साथ, जोरदार जयकारा के साथ, हरी रोशनी के साथ मंच में दर्शन देने आपको सादर सादर समर्पित करें। आइए और इसी के साथ सूचना आपके बीच में रखते हैं। आप सभी दर्शक दीर्घा, आप सभी धर्म भक्त श्रद्धालु श्रोता, तो मतलब आप कैसे कुछ भी कर दोगे क्या? अतका हंसइस, अतका हंसइस, अतका हंसइस, वो दीदी के पेट पिरा गे। चल तो जी, अब अतका हंसइस, अतका हंसइस, वो डोकरी दाई नकली दांत निकाल, लगा के आ रहा है नकली, ओकर दांत गंवा गे। भाई, बताओ, बताओ, आप डॉक्टर हो, मतलब कैसे कुछ भी कर दोगे? अब हंसाए तो हंसाए, बढ़िया बात है, आप हंसाए हो। अब अतका का रोवाए हो कि एक झन दाई हा एकर कथा ल सुनिस, महतारी हो, अतका रोए, अतका रोए। गऊ सिरतोन बतात हंव, आँखी कम ना, ज्यादा बोहाए। अतका रोए, अतका रोए, आँखी के आंसू कम, नाक ज्यादा बोहाए। फेर धन्य हे अइसन सिरजनहार ला कि हमर बीच में अइसन रामधुनी मानस मंच में अइसन कलाकार ह आइस, जेन ह राम के कथा में हरिश्चंद्र, सत्यवादी राजा हरिश्चंद्र के बात ला बताइस। सिरतोन भैया, बहुत बहुत हृदय से धन्यवाद ज्ञापित करथंव, पावन चरण कमल नमन प्रणाम करथंव कि कहाँ रहे अइसन हीरा, हम खोजत रहेन गली गली म पीरा पीरा। अरे कहाँ रहे अइसन हीरा, हम खोजत रहेन गली गली पीरा पीरा। अउ आज हमला मिले कृष्णपुर के ये पावन धरा मा। एक बार जोरदार सम्मान में ताली अउ सबसे मोर निवेदन हे भाई। माई लोगन बर गोसइया, ओ मन ह जय कही। काबर? पति देवता हे नारी बर। कइसे गा डॉक्टर खिलावन भैया? ये डॉक्टर हे अउ दोनों इलाज करथे। जे नइ रेंगे, तेला सूजी लगा के इलाज करथे, अउ जे जय नइ बोलावे राम कथा में ना, ओकरो इलाज करथे। चलो, बहुत बहुत धन्यवाद आदरणीय व्याख्याकार महोदय जी, आपके गरिमामयी सहभागिता ला सादर शिष्ट मन प्रणाम करथन। अउ आवव, जेन सम्मान, जे आदर, जे प्रतिष्ठा ले मंच में आप ला विराजमान करे रहे हवन, वही आदर अउ सम्मान के साथ मंच ले आप ला सादर सादर विदा संतृप्त करबो। अउ श्री श्री रामधुनी आयोजक समिति ग्राम कृष्णकुंड के डहर ले हम सादर सादर नमन प्रणाम करत हन कि हमर ले कोनो प्रकार ले गलती हो गिस होही, इस वजह में तो क्षमा प्रार्थना करना। काबर भैया, हमन आप मन से ज्ञाता अउ विज्ञाता नहीं है। हमर मन के भाव मन रथे, प्रेम छलकावत बैठे देखत हो, सब के दया मया दुलार अतका लंबा आगे हवे कि पढ़त पढ़त कोन जनी काली हो जाए। आप मन के मया दुलार प्रेम आपके बीच में आहे, अउ सादर आपके विदाई बर निवेदन करों। परम आदरणीय आता है पूछे इन हंसाने वालों से, जी में आता है पूछे इन हंसाने वालों से कि अपने आंसू कहाँ छुपा रखे हैं, अपने आंसू कहाँ छुपा रखे हैं। एक बार जोरदार सम्मान में अउ ताली हमर परम आदरणीय भैया व्याख्याकार विजय भारद्वाज जी बर। अब हमर बीच में इसलिए पहुना मन के निरंतरता आवागमन होते रहे। काबर अतिथि मन के पावन हृदय ला नमन करते हुए, हृदय से प्रणाम करते हुए आपके गरिमामयी सहभागिता ला प्रणाम करथन। अउ अइसन दान के देवैया, अइसन दान के दाता मन के हम आपके बीच नाम वाचन करन। गुलशन कोड़के जी 20 रुपए, फूलोबाई नरटी जी 50 रुपए, तन्नू यादव जी 20 रुपए, दिशा छवि टेकाम की ओर से 50 रुपए, भावना सत्या रेणुका अजय। हो निज धाम संतों, इतना कष्ट उठा लेना। जाते हो निज ग्राम संतों, इतना कष्ट उठा लेना। जब भी मिले स्नेह आमंत्रण, जब भी मिले स्नेह आमंत्रण, हृदय से तुम स्वीकार लेना। जाते हो निज ग्राम संतो, इतना कष्ट उठा लेना। सादर विराजे के सज्जनों, आइए इस पावन बेला पर, इस पावन पवित्र बेला पर हम आपका हार्दिक अभिनंदन करते हैं, स्वागत करते हैं। आइएगा, विराजिएगा। और चलो, हम आपके बीच में उन महान दानदाता मन के राम का नाम सुपर है और तकदीर उसी का ऊपर है जिसका दोनों हाथ ऊपर है। तो चलो, सब जन दोनों हाथ उठाना है फिर से, कंजूसी नहीं। सब जना ये पीछे वाले हाथ उठा ले, खड़े हो तो मत उठाओ। राम नाम में बैठे हो तो ताली बजाना जरूरी है, हाजिरी लगाना जरूरी है। कैसे भैया हो, तुमन मन काबर नहीं उठात हो? सब जन उठाना है भैया हो। चलो, लजाना शर्माना थोड़े है का? हाथ उठाए कहा था रे भाई। चलो, सब जन उठाओ। कैसे तुम्हारा काबर? अच्छा, ये हवा चलत हे का? पंखा ले ले, अभी 2 घंटा पूरा समय पंखा के बर, पर एक जगह उठाओ। चलो, सबसे निवेदन, हाँ, बाबा आती खड़ा खड़ा, ये देख, बाबा उठाए हाथ ला। सब जन उठा लो। अरे, बीच वाले मन, सब जन से निवेदन, ये क्या हो ना, कहते हैं, मेरे राम का नाम सुपर है, तकदीर उसी के ऊपर है जिसके दोनों हाथ ऊपर है। गोठियाबो ओतकच ला जो बात आप सब झन ला जच जाए। गोठियाबो ओतकच ला जेन बात आप सब झन ला जच जाए। भंडारा जतका झन खा खा हो, ते सब पच जाए। तो चलो, जोरदार जयकार लगा। बोल सियापति रामचंद्र की, सियावर रामचंद्र की। अब ये पंक्ति के साथ हर नाती अपन बबा ल कहिथे, पुरहज के मन सियान मन अपन सिवान मन हा अपन लइका ल समझाथे, बेटा, अइसन काम कर त तोर जिंदगी संवर जाही रे, अइसन धर्म के काम करबे त तोर जीवन पावन पुनीत हो जाही रे। ये बात ल आज ओकर नाती अपन बबा ल कहिथे, का कहिथे? अब सुनो ये बात ल। नाती अपन बबा ल कहिथे, कोन हमला बताही गा? नाती अपन बबा ला कहिथे, कोन हमला बताही गा? काबर मिले हे मनखे तन ला, जीवन कइसे सफल हो पाही गा? जीवन कइसे सफल हो पाही गा? पूछो ना, त ओकर नाती से ओकर बबा का कहिथे? पूछो ना। अब पूछे त मैं बतात हंव, त कथे, बड़ भागी हे मनखे तन हा, बड़ भागी हे मनखे तन हा, मैं हा तोला बताहूं जी, राम नाम के खेती कर ले, जीवन सफल बना लो जी, जीवन सफल बना लो जी। सादगी किसी श्रृंगार से कम नहीं होती, सादगी किसी श्रृंगार से कम नहीं होती, चिंगारी किसी अंगार से कम नहीं होती। ये तो अपनी अपनी सोच का फर्क है, वरना राम कथा किसी रसपान से कम नहीं होती, राम कथा किसी रसपान से कम नहीं होती। जोरदार तालियों की गड़गड़ाहट के साथ सादर मंच माई हरा रोशनी के साथ सादर सादर समर्पित करें। बोल सियापति रामचंद्र की। अत्याचार। आज के समय में ऐसे संस्कार हमर कहाँ से, हमर सियान, हमर राजा मन ले सीखे बर। अउ आज हमर राजा हमर बीच में चल के आए हे, अपन संस्कार, अपन व्यवहार, अपन आचार ला लेकर के। अब बहुत बहुत आभार व्यक्त करता हूँ और यही सम्मान के बेला लेवत परम आदरणीय हमर विधायक महोदय जी, आपसे हम निवेदन करत हन कि हमर अइसन पहुना मन के, हमर अइसन सत्संग के संगवारी मन के आपके शुभ हाथों ले सादर सम्मान मिले। मैं निवेदन करूं परम आदरणीय भैया अशोक कचलाम जी, परम आदरणीय श्री आसाराम नेताम जी विधायक। तब एक बात निकल के आती है और आपके सम्मान में बात कर रहा हूँ। और प्यारी सी अमंत्रा हमर आप तक के जही, त निश्चित रूप से आप मन के गरिमा में सभा जोड़े के प्रयास करते हे। अउ वाद्य यंत्र के अतका सुंदर, वाद्य यंत्र में और ऐसे लगत हे जइसे राम जी के आए ले अयोध्या जगमगा उठिस। आदरणीय, ऐसे लगत हवे आज हमर ग्राम कष्टीपुर ह, जैसे भगवान रामचंद्र जी की वीणा से कोई हमको निधि मिल गई, ऋणी है। स्वागतम, स्वागतम। आइए अतिथि और आइए, सीधे मैं आपको मंच से जोड़ते हुए आपको हार्दिक अभिनंदन करूं। आसाराम नेताम जी, विधानसभा क्षेत्र कांकेर विधायक, हमर बीच में हमर दादा सियाराम नेताम जी, हमर बीच में हमर क्षेत्र के प्रतिनिधि कवाची जी, मैडम, हमर उपसरपंच मनुराम कांगे जी, ग्राम के वरिष्ठ छेदूराम मंडावी जी, किशोर दुग्गा जी और दीदी, मैं इस मंच से आप सब मन ला इस कार्यक्रम के समापन के बेला में और कार्यक्रम कल से होइस, त आप मन अच्छा रंग रूप देखे हो गांव के, तो ए बीच में अच्छा लगिस नहीं? हमर माता मन ला कथंव, ये कार्यक्रम बढ़िया लगिस नहीं हो? बढ़िया लगिस ना? तो का सीखही? एमे हमर गांव के प्रमुख पटेल गायता, गांव के प्रमुख सियान मन संग हमन ह एक कार्यक्रम हर साल ए बर रखथन कि गांव के हमर धन संपत्ति बढ़िया रहे, शिक्षा स्तर में बढ़िया चले, गांव शुद्ध रहे, ऐसे कर कार्यक्रम रखथन। और हमर बीच में हमर विधायक भैया ला बुलाए हन, तो हमर छोटे छोटे गांव के समस्या, तो ए बीच में मैं विधायक भैया ला एक लेटर के माध्यम से लिखे हंव और ये भैया ला मैं सौंपूं भी। इसी आशा के साथ वो बात ला विराम रखता हूँ। बोले शीतला माता की जय। बोले रामचंद्र की जय। शीतला माता की जय। बूढ़ा देव की, श्री रामचंद्र भगवान की। आज कुष्टिकुल ग्राम के हृदय स्थल में दो दिवसीय रामधुनी कार्यक्रम में मुख्य रूप से विराजमान इस गांव के प्रथम नागरिक सरपंच भाई अशोक कचलाम जी और आयोजक समिति छेदूराम मंडावी जी, प्रमुख सियान मन्नूराम कांगे जी, उपसरपंच, और मोर मंच में विराजमान किशोर दुग्गा जी, महेश मंडावी जी, हेमलता कवाची जी, इस क्षेत्र के जनपद के सदस्य हैं आप, धनीराम उड़ुपी पटेल मैडम जी और मोर साथ में चल रहे ऐसे हमारे सियाराम नेताम जी भगत, आदरणीय मंच और हमारे ऐसे उद्घोषक भाई और इस गांव के गणमान्य नागरिक, माताएं, पिता, यहाँ के पुरखा सियान, जो ये कार्यक्रम जो है, ये रामधुनी कार्यक्रम अपने आप में धुन रहना और श्री रामचंद्र के जो बताए हुए रास्ता में चलना और गांव की समरसता एक मंच में लाना, ये गांव की व्यवस्था है। और गांव की व्यवस्था के साथ साथ में एक दूसरे गांव को जोड़ना, जोड़ने के साथ साथ आसपास के जितने भी रामधुनी जो टोली आते हैं, वो अपने अपने कार्यक्रम को अपने अपने ढंग से दिखाते हैं, बताते हैं और उन्हीं की जो कार्य बता रहे हैं और उनकी जो व्याख्या कर रहे हैं, उसको हमको अनुसरण करना, ये सबसे बड़ी यहाँ की गुणवत्ता है, यहाँ की महानता है कि आप सब लोग ने बहुत ही जनोजान बैठकर एक मंच में ये कार्यक्रम का आप लाभ उठा रहे हैं, क्योंकि आप इस कुष्टीकुर ग्राम के सभी माताओं बहनों को मैं इस मंच के माध्यम से प्रणाम करता हूँ कि ऐसा कार्यक्रम हमेशा हो, इस गांव की सुख समृद्धि हो और भाईचारा बना रहे, छोटे छोटे बातों पर झगड़ा लड़ाई ना हो, यहाँ की जो एकता भंग ना हो। ऐसे ही सोच के हमारे वरिष्ठ जन, हमारे सियान, यहाँ के ठाकुर, गायता, पटेल, यहाँ के सरपंचों का मांगे अनुसार यहाँ का सोच है कि हम एक मंच में बैठें और एक विचार से हमारा गांव चले। ये सोचकर ये भाव रखते हैं और इसी समय हर साल ये कार्यक्रम होता है। अब इस कार्यक्रम जैसे ही खत्म होगा, हम सब लोग यहाँ बैठेंगे, उसके बाद अपने अपने खेत की ओर, अपने अपने घर की ओर जाएंगे। यहाँ से कल से अपने अपने खेत में जाएंगे। कोई किसी का धान होगा, किसी का कोई दलहन तिलहन होगा, उसको हम लोग करेंगे, लुएंगे, बीजेंगे। और यही कारण है कि हमारे गांव की व्यवस्था बहुत ही सुचारू रूप से है। हम इन भाई लोगों को खड़े हुए हैं जो हमारे रामधुनी कार्यक्रम से हम देखने और सुनने आए हैं। और सुनने के साथ साथ मैं आपसे यही आग्रह और प्रार्थना करता हूँ कि ऐसा कार्यक्रम में बढ़ चढ़ कर हिस्सा लें, हमारे युवा भाई लोग लें, हमारे युवती लोग लें, और ये भाग जरूर लें, लेकिन ऐसे सियानों के बीच में बैठे, उनकी विचार भावना से उन लोगों को जान सम्मान हो, गांव की व्यवस्था किस टाइप का हो रहा है, व्यवस्था यहाँ की कैसे रूपरेखा है, यहाँ की देवताओं का कैसा सेवा पूजा होता है, यहाँ की व्यवस्था के साथ साथ हमारा समाज, हमारा गांव कैसा एकरूप होकर आगे बढ़ता है। इसको सोचने के लिए हमारे युवाओं को भी आगे आना होगा, हमारी युवतियों को भी आना होगा और हमारे छोटे छोटे बच्चों को भी आना, क्योंकि यही कल के सियान हैं, कल के यही गांव के प्रमुख बनेंगे। और उनके साथ साथ हम लोगों को उनको पढ़ाई में भी विशेष ध्यान देना है। पढ़ाई के साथ साथ आज उन्हें जो हुनर में जा रहे हैं, जो पढ़ाई के क्षेत्र में जा रहे हैं, उनको हमको आगे बढ़ाना है। और हमारे युवा साथियों से मैं वही प्रार्थना करता हूँ कि उस समय हमारे सियान लोग बहुत ही एक भाईचारा के नाते रहते थे, लेकिन आज हमारा विचार और भावना जो बदल चुका है, उसे एक करना है। और नशा पानी में जो हम लोग अग्रसर हो रहे हैं, वो बढ़ रहे हैं, उसमें काबू करना है। तभी हमारा समाज, हमारा गांव, हमारा परिवार एक होगा, अन्यथा धीरे धीरे करके टूटते जाएगा। और तोड़ने और जोड़ने के जो काम है, आज युवा शक्तियों के, युवा भाइयों के हाथ में है। इसे जोड़ के रखना है, तोड़ना नहीं है। नशा कोई खराब चीज नहीं है, नशा को शौक से लीजिए, लेकिन उसे आदत मत बनाइए। मैं आप सब लोगों से यही प्रार्थना करता हूँ कि उसे आदत मत बनाना, और आदत बनाते हैं तो सब चीज में बेकार हो जाता है। समाज में, परिवार में, घर में नाश, जो जड़ है वो खत्म होने की कगार में है। आप सब लोग ने बहुत ही गरिमा ढंग से स्वागत वंदन किए, इसके लिए मैं सभी को आभार व्यक्त करता हूँ, प्रणाम करता हूँ इस कुष्ठीकुंड के मातृ शक्ति, पितृ शक्ति, यहाँ के देवभूमि को, और आप सब लोगों ने ऐसे ही आशीर्वाद, प्रेम बनाए रहे। इतना ही कहकर मैं अपने वाणी को यहीं विराम देता हूँ। हर मंच में जहाँ किसी भी ग्राउंड से उनका निमंत्रण अनुमोदन आता है, निसंदेह भैया जी वहाँ पर तत्वत पहुँच जाते हैं, उन लोगों से जुड़ जाते हैं। यही है हम लोगों से मिलने और उनसे जुड़ने का। और आइए, अइसन सम्मान के बेला में हृदय गदगद हो जाथे संगवारी हो, जब हमर बलाए, हमर पहुनाए, पहुना मन हो जब आथे। सिरतोन जी, काबर पहुना मन ला देवता माने जाथे। हमर संस्कृति पुरातन तत्व के साथ में चलत आवत हे कि हमन ह भगवान ला हमर दुआरी में आना चाहिए। काकरो और आज भी स्मृति में श्री हीराबाई गावड़े साहब के द्वारा अइसन पहुने मन के हमला स्वागत करे के सौभाग्य मिले हे। अब तब यही बात वही करके निकल के आथे गीत ला आपके बीच। संस्कली खिल गई, आप आए तो हमको ले जजे मोरे गाँव दया, मया ले जजे। अभिमान निषाद जी हमर बीच में हाजिर पड़े हे। अब बहुत बहुत धन्यवाद भैया, अपन आज सब झन जाना इसी करके, लेकिन आप मन तो होश नहीं करत हो भैया, अच्छा नहीं लगे सर। कोई नहीं, तो आप सबसे निवेदन है, अतका समय ले बैठे हन, एक कन अउ बैठन, ओकर बाद सादर समापन के पश्चात आप सबसे सादर विदा लेना है हमन मन ला। चलो भैया, आदरणीय भैया जी। बोले लखन सिया राम। हमर हृदय तक के तार तार हो गए हवय। आवो भैया, अइसन पहुना मन के, अइसन कि आपके गरिमामय उपस्थिति ला मैं बारंबार प्रणाम करथों कि आप बनाए रखे हो। और श्रोता समाज तो अब्बड़ हो, कहना पड़थे कि फूल हजार खिलते हैं पर गुलाब जैसा नहीं, और दर्शक तो हजार मिलते हैं पर आप जैसा नहीं, दर्शक तो हजार मिलते हैं पर आप जैसा नहीं। आवो, आप सबके पावन मंच में पदार्पण, प्रणाम करथों मैं, धन्यवाद देवत हूँ, हृदय से वंदन करता हूँ और संगे संग अइसने संत मन के समागम होथे, अइसने संत मन के पहुना मन के हमर पावन सानिध्य में निरंतरता हमला आप मन के सहयोग में रहे, आप सब झन के